नमस्कार, प्रणाम भैया लोग। तो हम गोलू यादव फ्रॉम बिहार छपरा से। तो आप लोग के बहुत बहुत स्वागत बा भोजपुरिया कॉमेडी शो आई एम शत्रुघ्न समेत। तो वीडियो में बने रही भैया लोग। हम है मुर्गा वाला। तो भैया हमार मुर्गा 2 गो अंडा देला। अंडा दे देला तो बाद में जब अंडा फूटल तो में से 2 गो बच्चा निकलल सन। तो एगो के हम नाम रख देनी हम आ एगो के नाम रख देनी तू। तो ससुरा आइल बिलाई आ हम के उठा के लेके भाग आगे लगम मोय भर चपलक एकदम मस्त हो गइल। तो मुर्गावा के दूधवा हम पियम आ कि तुम पी। तुम तो बाकी मोरिए कर बता, तू ही लोग डिसाइड करके बताओ लोग, हम पियम कि तुम पी। तो तू लोग बता दिया लोग कमेंट में। अगर वीडियो अच्छा लगा लोग तो लाइक कर दिया लोग, सब्सक्राइब करो तो भूल भी मत करिए लोग। प्रणाम, चलो तनी।